प्यार की लड़ाई में बमल तुमसे, प्यार की लड़ाई में टूट गई चूड़िया कलाई में, कलाई में टूट गई चूड़िया कलाई में, टूट गई चूड़िया कलाई में। कहा सुले का फुआ जाता है हम भौजी भी आइल बिया, हो भी आइल बिया, काले परसों की बेल करोड़ हो गइल बिया। हमार भैया रे हमके लिए आ जाए बता तुमको तो नच जो यानी के मुंह देखा एकदम पागल संग के देखे भगल बस ना जो जा। ई कुल बतिया कहल जरूरी बा सब कोइले। तोहरे भौजी को बिया जब कह तनी माई लेके ना जीवो के लिए आवे। अपन उम्र देखले बारे नतिया हैं 75 साल के मैं भैया हो गइल तब हे बिया लिए भौजी, तब हे बिया लिए दमे न के 32 साल का छोकरा है, 32 साल का। 75 साल हमर उम्र ना भई। 75 साल बाबू का 60 साल होता तो हमार 75 हो जाई। तबो दम ना रे, पावर कम रे, दम प्लान सीज हो गए रे। घर वाली रहे न यार में यार करे रहे न भैया। ई कुल बतिया कहल जरूरी बन करे ना भैया करतली। चल चुपचाप जाइम हलवा बनाइम पहले अपने खाइम तब भौजी के खियाई। तू खाइहा रानी, हम कुछ कहत नहीं। तू रानी कैसे कहा जी? तू चल चल फोन करता पहले रानी बात बढ़ाव फुसलाव फिर हाथ धर। अरे मई रे ई प्लान बनावत रे। तोर हाथ नहीं की धसकत हम भाई है त एगो के पेट से को के पेट नहीं के भरत के हमार के हाथ धर के प्लान सोचत रो। चल तो तोरा गांव पहुंचा दी। चल चल कौन मुंह से हम जाए बेटे झगड़ा को के आइल बानी हैं? तू हलवा पकावे जो बालू हमारा मेरा रुके हमारा संगे तई हल कर तलू नहीं खी 4 दिन पहले बीत गइल, अब दिन बढ़िया चलता काहे ने कम बा। हम अपन साली के जाके लिया ले और हलवा पकाई। चल तो घर छोड़ी। हाय ओ राम जी अरे दैया ओ दैया, अरे घटिया भाई से पाला पड़ गए रो मैं भा आ साली वाला नतिया साली वाला बनता भी कुछ साली वाला हैं? हम भतार के गोरी पैया पड़े पैया बेच दी पैया परनी। जहिया से तू विदाई होके गईली तहिया से सुकून से शांति से जिए तरनी है। अब तू जइबी त एकदम उपतपात ना दे देबी हमारा घर तो में। मां भी काहे होले कोवा मुंह के ले कहले माई के भाई भाई बा देखो बीचे रास्ते में इज्जत नहीं की दे त मैं इज्जत उतारता जान बुझ में उतारता। माने तू हमार बाह पकड़ली है तो हम कुछ ना बोलनी है। आ हम तोर तन के हाथ पकड़ लेतनी तो तोर आग लग जाता। तोर जवानी बा बुढ़ापा तोर जवानी बा काहे हम जलेबी दही खानी बा भोगा के देबे। तो तू चल चुपचाप के जे पाव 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 दिन भर करबी। अरे बियाह में मुस्ती लेखा लइका है के दिन रात कहता मुंह तो हाग के छिलबिल ना। तू चल चल अब तोरा गांव के जरिए बने। चल तोरा के तोरा गांव पहुंचा दिया। नाम ना भैया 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 रे अरे भैया रे चलूंगी। तो चुपचाप चल, आदमी नहीं। भैया के मौगी भी आइल भी हो। अरे लड़की मुस्ती चिकरुंडी भी आइल भी दहेज वाली। सुन कहीं भी हम कह के चला बे चुपचाप। तब पाओगे तब परालू चुपे ना बनी अब का बियाह में तो का नाम करो न हम ही करब जब ले ना तो ना जाई सौरी ना लिपि चिनारा कहां तरी को चुपचाप चल। पाव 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 कहले बड़ी तू ओकरा के पेट से कह के तो कमर दुखवाते बा हमरा के मार के दुखवात भाई बल रे तू चिरलो जाता मौगरा भाग जी तो दोस्तों संगो छूट जाई। देखो कनिया लड़की भइल बे त का से हमार बेटी आवत या त सौरी लिपाई सोना के कुछ दे दिया काहे से कि आजकल बेटी या बेटा में कोनो फर्क नहीं खे। ए मम्मी जी का जरूरत रहे वहां के बोलैला के देख जरूर जानत है ना कितना पागल हनी ननद जी। हो जाई पागल है तो हो ननद भी ना घर अंगना कतना सुन लागेला पागल बे त का हम से दे दे अब जौन जुरियाटी तो हम दे दे हम लइका के हाथ गोड़ तोड़ दी हम बहुत डर लागेला उनकरा से। माने अब कह धलू ना का ओकर बाल बच्चा के बाल बच्चा के हाल लेके ना देखो बड़ा सुंदर लक्ष्मी घर में आइल बिया खुशी के बात बाटे ना। आ हमार बेटी आवत या लिया के त बबुआ आ खुशी खुशी हलवा बनाई आ खुशी खुशी खई आ बही के दिने बड़का डीजे बजा कर बन सब के मिल के नाचे के ठीक है बटे मम्मी एकदम सुंदर बे चांद लेको आले चुगी चुगी ये मम्मी जी के करा हो गइल बिया। हमार लेके नहीं तोरा लेके ना नक्ची पेट नहीं करे
ना खड़ा खड़ा बाटे हमार बेटा लेखा हमरे जैसन भी हम अरे नकिया तो लागे जैसे पापा के अखिया माई के हो ए ललना मुहावा हो चनवा सुरु जावा तो सगरो अंजोर भइले हो अले मेरे छुगी कितना सुंदर इधर पिया तो तिले हम मसाला पीस ली आय ले पिया दूध हवा ए मम्मी जी आ देखिए दूध का ढुड़की बना के ढुड़की निकल मोमलुआ पंप मारे ला किसे जी आपको जंप मारे किसे जी आपको जंप मारे केने बारी रे मायवा अरे मायरे अपन पोतो में घटी बिजी बल जाते घर न की रह जा ये कही बहिन आ सौरी नहीं पकाती बेटा नहीं तो लगलू भाव खाए दुआरे पे लाके लौट तरू का कहल है ई एक कही रानी बाड़ू भाई के गोड़ लागल हमार तो बाबू लड़का आशीर्वाद कैसन करे बना एगो पैदा के पंकुल खानदान में दीवार मोटे को भैंसल का हो गइल बा बीच रास्ते में के छेरे में सारे उतारे में कर हाथ कोनो कम नहीं चुप रह बेटा हा खाइला पे से संदेहिया भइल बटे अब बहिन हेजा के हाथ डाली हो। हाथ ध सकेला रानी आ कहा बा बबुआ मल्ले बानी की छितराय रंगल बना के नियम का जानते नहीं ई का कहती रे अगई भागल अगई यही से कहत रहे कि मैं हम ना जाई बाकी बरियाई तेरे भेजे धीराय रोसो हम धीराय में ना नहीं जा बमला को रानी जइबे मत कर भट देली से छिनरी तोरा से बियाह करा के चुप रह पकाई सौरी नहीं पेके बाटे छठी के दिने आ तू लगलो हट आजे पड़ता नहीं पगली के लेके आइल बानी पगली के अरे नतिया मत कह रे तो बोलो पगला भी ना कौन जरूर ना पगली करिए मम्मा रे बा ठीक कइले बा ए साले साहब ना रूबी के तो लिया के आवा रूबी के एकरा के कौन यार रुबिया कमाई के और साली हेलो तार भोज के निकाल के काच कुच के गाय के खिया दे भतर काटो अरे पियर काटी सबतिया छिला तोर मांग में कोई ना अरे रे बबुआ। अगर आगोली साली रा में उनकर धा के दुनाली में आगे लगा दे ले जा गइली तो मर्दा हुआ तो साली लग जाई ओको पहिने तो साली लग रही तोरे के पिटवावे खातिर पाहुने से बात कर जाए दे रे बाबू जाए रे ई पागल का समझले बा पागल बिया रे हैं मार दल से ठेहुना में कम बवा गुला पिछवाड़ा हमार हक दे दोनों को दूसरा बताव त हैलु बर लक्षण के रे तनी बियाह का गले की बियाह बारू का हो जाई एकरा के कैसे तू मंगैली अब दर्शन करा के एकरा के पहुंचाओ ये हमारा लड़की संगे ना रही कहीं मुड़ी धके ऐठ देलस ये तो देवी स्थान ह 10 गन करी चल देई बेटी देवी से कम बाड़ी सा असन बेटी छीक में बिया नहीं छीक में वो बिया जा छिके बिया केने मार रे सुलेखवा अरे बबुआ बच के रहे के पड़ी लड़का लड़की के रखे के पड़ी पगलाई बे बहिया वहिया तोड़ देई कुल बवाल खूब हलवा पकड़ा ले अब का तरीके पर साली के कौजा अरे ओकरा बेटी नहीं साली आई नती को बेटा हैं बाबू छुगी हाउ बिया गरी ना रे छिया तारी दे के नहीं जल्दी आगे नहीं तो गोड़वा लागत नहीं खुश दे भतीजा के भतीजी में रे तने नीमन से लेके खेला बुलपुलनिया के हाथ हो तोर माई के हम इतनी देर हई का लटकल रे अब मैं रखले बानी गड़तारा अबरी ओकरा आ त नाम उतता है कि हाली लोटा के पानी पियता हैं छिना ओकरा के जो किन के लिए पैड ओड पहना दे करा के सुसुआ पंगाई रहे हाय गिज कहाला हगिज है गिज ना हेरो हेरो पुआ पुआ देवी पुआ जबली खोई बे लाल बनी हां एक छता लिया रे एक छता जिलेबी खाई दूध तो पियते नहीं खियाबे होते नहीं कि दूध आवे तार के मैं पिया दे तो का पी लई का हैं अरे ना जी दाल पीऊ दाल छाती में दूध बह अबे आई काले बबुआ भइल तो 4 दिन के बाद न उतरेला रानी दूधवा देखा गोड़ हाथ धो के पानी में पी के त खेलैया फुआ हौ कहां लेली छू लेली बता ए मम्मी जी ना भूत लागता पुआई तो हम पानी लगे हमार बहनिया के बोला दे बिया के ले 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 अरे निकलो पानी पी ले निकलो ए जसा हट ले बाबू ए जे कहत रहनी मम्मी जी कि मत बोलाई त नाही ननद आई नाही तार करेजा फाटत हटे